दुर्ग के धनोरा चौक के पास पुलिस ह मुखबिर के सूचना मिले के बाद एक आरोपी के पास से दो बंडल गांजा के पैकेट बरामद करिस, जेकर कीमत करीबन 20,000 रुपए बताए गे हे। आरोपी महेंद्र टंडन ल पुलिस ह गिरफ्तार कर ले हवय। ए संबंध में पद्मनाभपुर के थाना प्रभारी अनिल कुमार साहू ह बताइन कि मुखबिर मन के डहार ले लगातार पाछू एक हफ्ता ले सूचना मिलत रिहिस हे कि इहां अवैध रूप से गांजा बेचे के प्रयास करे जात हे। एकर बाद सूचना मिलते ही आज घेराबंदी करके धनोरा चौक के पास में आरोपी महेंद्र टंडन ला गांजा के पैकेट के साथ में गिरफ्तार करे गिस। अब मुखबिर द्वारा सूचना मिली थी कि धनोरा का महेंद्र टंडन नामक लड़का जो है, गांजा का अवैध बिक्री करता है और आज भी गोल्डन चौक धनोरा के पास उसको बिक्री करते देखा गया है। इस सूचना पर थाने से टीम बनाकर रेड कार्रवाई की गई। मौके से लगभग 20,000 रुपये कीमत का गांजा उसके कब्जे से जब्त किया गया और 20B NDPS act की कार्रवाई की गई है। आरोपी को गिरफ्तार कर रिमांड में भेजा गया है। फिलहाल आरोपी से पूछताछ करे जात हे, काबर कि गांजा तस्करी के दूसर घटना के बारे में भी ओकर से जानकारी मिले के संभावना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।